नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज मैं ह फिर से आए हूँ कुमरदा के बाजार। अउ चलो आप ला घुमाथों मैं ह कुमरदा बाजार। अउ देख सकथो संगवारी हो, कतिक भीड़ हावे, मड़ई असन भरा हे। अउ उमेश भाई ते बोले रहिस कि कुमरदा के मछरी दुकान ला नहीं दिखाहस ऐसे करके, तो चलो ले चलथों आप ला मछरी पसरा डहन अउ देखथन कोन कोन से मछरी आहे तेला। चलो। अउ ये हरे भूंजी मछरी, डोकरा मन के पहली पसंद भूंजी मछरी। रुदई, बामी, टेंगना, कोतरी, सबो प्रकार के मछरी इहाँ मिल जही गा। दाई मन भाग मड़ाए हे मात्र 20 रुपया में। चलो आप ला दिखाथों मैं ह बड़े मछरी मन ला। अउ ये डहन चलत हे कटई बोंगई। अउ ये ह शायद तेलापिया मछरी हरे तइसे लगत हे। अउ यह दे लंबा मुड़ी वाला मछरी गा, मोला सार्क मछरी हरे तइसे लगत हे। भारी भीड़ हावे गा, तेकर ले साहू मन तो तीरे तीर म टेकत हे। ओ कथों गा मैं तो। No, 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 no. मोला दिख गे सबसे बड़े मछरी। अउ ये मछरी का नाम हवे, कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। फेर मोला तो भुंडा मछरी कस दिखथे पगला। अउ ये भैया कटई मोला पसंद आथे गा, हाथ गोड़ ला पूरा खूने खून कर डरे हे। अउ का बढ़िया डल्ला डल्ला पीस में काटत हे। अउ मोर बाजू में हावे माई लोगन, ते ह तो मुड़ीच मुड़ी ल मांगत हे गा। पता नहीं मुड़ी में कौन से विटामिन रथे, पानी में पच ले थूकबे त गट ले लीलथे। बाजार में मछरी के रेट चलत हे 120 रुपया किलो अउ 150 रुपया किलो। देख देख के हावे गा। अउ ये भैया मन ला आराम नहीं हे गा, दू दू झन मिल के साफ करत हे। पब्लिक डिमांड अतिक हे कि ओ कहात हे मोला दे, ओ कहात हे मोला दे। दुकान वाला बोलत हे सबले ज्यादा वाला मन ला पहिली दूहूं। No, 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 no. अरे साहू सर घलो आहे, भैया नहीं जाओ साले तीर में, मोरे बेइज्जती कर दिही। अउ ये डहन हावे बॉयलर कुकरी दुकान, कुकरी के रेट 180 रुपया बतात हे। अउ वे भाई ह पूरा कुकरी के पोटी पाटन निकालत हे गा। अउ लेबे का भाई कहिके मोला बुलात हे। फेर मैं ह तो राधा स्वामी वाला हरों भाई, आप ला दिखाए बर ही ये वीडियो ल बनात हों। वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। अउ असने नवा नवा वीडियो देखे बर अपन भाई ला फॉलो भी कर दे करो यार। नमस्कार, जय जोहार।